बिभ्राट्भ्राजिष्णुरोचिष्णु भूषणं स्यादलङ्क्रिया अलङ्कारं त्वाभरणं परिष्कारो विभूषणम्। बिभ्राट्भ्राजिष्णुरोचिष्णु भूषणं स्यादलङ्क्रिया अलङ्कारं त्वाभरणं परिष्कारो विभूषणम्। मण्डनं चाथ मुकुटं किरीटं पुन्नपुंसकं चूडामणिः शिरोरत्नं तरलोहारमध्यगः। मण्डनं चाथ मुकुटं किरीटं पुन्नपुंसकं चूडामणिः शिरोरत्नं तरलोहारमध्यगः। वालपाश्या पारितथ्या पत्रपाश्या ललाटिका कर्णिका तालपत्रं स्वात् कुण्डलं कर्णवेष्टनम्। वालपाश्या पारितथ्या पत्रपाश्या ललाटिका कर्णिका तालपत्रं स्वात् कुण्डलं कर्णवेष्टनम्। ग्रैवेयकं कण्ठभूषा लम्बनं स्याल्ललन्तिका स्वर्णैः प्रालम्बिकाथोरः सूत्रिका मौक्तिकैः कृता। ग्रैवेयकं कण्ठभूषा लम्बनं स्याल्ललन्तिका स्वर्णैः प्रालम्बिकाथोरः सूत्रिका मौक्तिकैः कृता। हारो मुक्तावली देवच्छन्दोऽसौ शतयष्टिका हारभेदायष्टिभेदाद् गुच्छगुच्छार्धगोस्तनाः। हारो मुक्तावली देवच्छन्दोऽसौ शतयष्टिका हारभेदायष्टिभेदाद् गुच्छगुच्छार्धगोस्तनाः। अर्धहारो माणवक एकावल्येकयष्टिका सैव नक्षत्रमाला स्यात् सप्तविंशतिमौक्तिकैः। अर्धहारो माणवक एकावल्येकयष्टिका सैव नक्षत्रमाला स्यात् सप्तविंशतिमौक्तिकैः। आवापकः पारिहार्यः कटको वलयोस्त्रियां केयूरमङ्गदं तुल्ये अङ्गुलीयकमूर्मिका। आवापकः पारिहार्यः कटको वलयोस्त्रियां केयूरमङ्गदं तुल्ये अङ्गुलीयकमूर्मिका। साक्षराङ्गुलिमुद्रा स्यात् कङ्कणं करभूषणं स्त्रीकट्यां मेखला काञ्ची सप्तकीरशना तथा। साक्षराङ्गुलिमुद्रा स्यात् कङ्कणं करभूषणं स्त्रीकट्यां मेखला काञ्ची सप्तकीरशना तथा। क्लीबे सारसनं चाथ पुंस्कट्यां शृङ्खलं त्रिषु पादाङ्गदं तुलाकोटिर्मञ्जीरो नूपुरोस्त्रियाम्। क्लीबे सारसनं चाथ पुंस्कट्यां शृङ्खलं त्रिषु पादाङ्गदं तुलाकोटिर्मञ्जीरो नूपुरोस्त्रियाम्। हंसकः पादकटकः किङ्किणी क्षुद्रघण्टिका त्वक्फलकृमिरोमाणि वस्त्रयोनिर्दशत्रिषु। हंसकः पादकटकः किङ्किणी क्षुद्रघण्टिका त्वक्फलकृमिरोमाणि
वस्त्रयोर्निर्दशत्रिषु वाल्कं क्षौमादिफालं तु कार्पासं बादरं च तत् कौशेयं कृमिकोशोत्थं राङ्कवं मृगरोमजम् वाल्कं क्षौमादिफालं तु कार्पासं बादरं च तत् कौशेयं कृमिकोशोत्थं राङ्कवं मृगरोमजम् अनाहतं निष्प्रवाणी तन्त्रकं च नवाम्बरे तत्स्यादुद्गमनीयं यद् धौतयोर्वस्त्रयोर्युगम् अनाहतं निष्प्रवाणी तन्त्रकं च नवाम्बरे तत्स्यादुद्गमनीयं यद् धौतयोर्वस्त्रयोर्युगम् पत्रोर्णं धौतकौशेयं बहुमूल्यं महाधनं क्षौमं दुकूलं स्याद्वे तु निवीतं प्रावृतं त्रिषु पत्रोर्णं धौतकौशेयं बहुमूल्यं महाधनं क्षौमं दुकूलं स्याद्वे तु निवीतं प्रावृतं त्रिषु स्त्रियां बहुत्वे वस्त्रस्य दशास्युर्वस्तयोर्द्वयोः धैर्घ्यमायामारोहः परिणाहो विशालता स्त्रियां बहुत्वे वस्त्रस्य दशास्युर्वस्तयोर्द्वयोः दैर्घ्यमायामारोहः परिणाहो विशालता पटच्चरं जीर्णवस्त्रं सभौनक्तककर्पटौ वस्त्रमाच्छादनं वासश्चैलं वसनमंशुकम् पटच्चरं जीर्णवस्त्रं सभौनक्तककर्पटौ वस्त्रमाच्छादनं वासश्चैलं वसनमंशुकम् सुचेलकः पटो स्त्री स्याद् वराशिस्थूलशाटकः निचोलः प्रच्छदपटः समौरल्लककम्बलौ सुचेलकः पटो स्त्री स्याद् वराशिस्थूलशाटकः निचोलः प्रच्छदपटः समौरल्लककम्बलौ अन्तरीयोपसंव्यान परिधानान्यधोंशुके द्वौ प्रावारोत्तरासङ्गौ समौ बृहतिका तथा अन्तरीयोपसंव्यान परिधानान्यधोंशुके द्वौ प्रावारोत्तरासङ्गौ समौ बृहतिका तथा संव्यानमुत्तरीयं च चोलः कूर्पासको स्त्रियां नीशारस्यात् प्रावरणे हिमानिलनिवारणे संव्यानमुत्तरीयं च चोलः कूर्पासको स्त्रियां नीशारस्यात् प्रावरणे हिमानिलनिवारणे अर्धोरुकं वरस्त्रीणां स्याच्चण्डातकमस्त्रियां स्यात्रिष्वाप्रपदीनं तत् प्राप्नोत्याप्रपदं हि तत् अर्धोरुकं वरस्त्रीणां स्याच्चण्डातकमस्त्रियां स्यात्रिष्वाप्रपदीनं तत् प्राप्नोत्याप्रपदं हि यत् अस्त्रीवितानमुल्लोचो दूष्याद्यं वस्त्रवेश्मनी प्रतिसीराजवनिका स्यात्
तिरस्करिणी च सा अस्त्रीवितानमुल्लोचो दूष्याद्यं वस्त्रवेश्मनि प्रतिसीराजवनिका स्यात् तिरस्करिणी च सा।